हमर घर के मन ह निमगा जीवछुटहा हे, एक ठा आईफोन का मांगे, मोला कुटकुट ले मारे हे। अउ उहू रोगहा जीजा ल कहे रहे, मोला आईफोन दे दे गा अइसे कहिके, त दे देतिस त का बिगड़ जतिस ओकर, उहू नइ दे, उहू जीवछुटहा हे तइसे लागत हवय। ये जीजा, तैं कइसे कुकुर असन हफरत हफरत आत हस गई, बता तो तैं ह। तैं मोला कुकुर कहिथस ओ, मैं तोर बर आईफोन लेके इहां दौड़त दौड़त आत हंव, रिक्शा घलाव बर पैसा नइ बांचे हे, तेहा तोर आईफोन म सब ह सिरा गे। ये जीजा, तैं सही मोर बर आईफोन लाए हस का गा? ये ले, ले धर आईफोन ला। ये ददा, मोर जीजा आज तैं मोर बर आईफोन ले देस गा, आज मैं अत्ती खुश हंव गा, खुशी के मारे पता नइ चलत हे कहां कहां जांव तेकर। तैं ह ना जीजा, भले करिया हवस गा, लेकिन बहुत बढ़िया हवस गा, दीदी जबरन तोला लड़त रहिथे। हाँ, कहां तैं ह ओ डाइन के सुरता देवा देस मोला, बेलना मारथे तेहा कतका। त तैं ह दीदी ल डराथस का गा? मैं फलाना ह डराहूं ओला, तोर दीदी ह मोला हगत ले डराथे, मैं जेन कहिथंव तेन करथे, खड़े खड़े कांपथे मोला देखथे त। हाँ। तैं तो खर्रा डउका कस लागत हस गा, बने दबदबा हे काय तोर घर म? हाँ, त तैं मोला कम समझे हस का ओ? मैं ह कहिथंव तुरंत पानी ल गरम कर कहिके, त तुरंत पानी ल गरम करथे। अउ जे दिन पानी गरम नइ करे ना, ते दिन मैं बर्तन ल नइ मांजंव। अउ जे दिन बर्तन ल नइ मांजंव, ते दिन मोला बेलने बेलना मारथे। ले चुप हो जा जीजा, बर्तन ल ना मैं मांज दूहूं, तैं मोर बर आईफोन लाए हस ना, जे दिन पानी गरम नइ करही, ते दिन मैं बर्तन मांज दूहूं। तैं ह कहत हस ना, त तोर बात मान के मैं चुप हो जाथंव, नइ ते एतका रोतेंव, एतका रोतेंव, इहां बाढ़ आ जातिस। हाँ। मैं ह ना तोला सही सही बतात हंव, मोर दिमाग खराब रहिस काय, त मैं तोर दीदी ला शादी कर पारे हंव, बिल्कुल डायन हे ओह। दीदी आ गे, दीदी आ गे। त तैं ह कइसे चिंगरी असन कूदत हस ओ, दीदी आ गे, दीदी आ गे कहिके? मैं ह जीजा ल बतात हंव, तेहा ओह देखत नइ हे तोला, अइसे कहिके। कस गा बिलवा, हमर बैंक खाता ले 1 लाख रुपया कटे हे, मैं पता करे हंव त तैं आईफोन लाए हवस। चुप हो, जबान संभाल के बात कर, मैं आईफोन नइ लाए हंव, आजकल फ्रॉड होत रहिथे, चोरी उरी हो गिस होही पैसा ह। नहीं हो दीदी, ये रोगहा झूठ बोलत हवय। एक झन टूरी ला आईफोन गिफ्ट म देत रहिस हे, तेन ला दे मैं देखे हंव त लूट के धरे हवंव। हाँ, या कोन ला गिफ्ट देत रहिस हे? ये ददा, मोर किस्मते खराब हे रे, जेन डारा ल छुअत हंव तेने टूट जात हे रे, फेर मार खाहूं काय? अब मैं कइसे कहंव कि तोर बहिनी बर आईफोन लाए हंव, अइसे कहिके अब मार खाहूं, सारे लहू टूरी ह मोला भल फंसाइस। रोगहा नहीं तो अत्ती मस्ती आ गे हस, तोला त मैं उठा के पटकत हंव अभी। हाँ, हाँ, घुल घुस न टूरी, नहीं तो तोरे ऊपर पटक दहूं झर्रास ले। अब पटक दीदी। हाय रोगहा, नहीं तो अत्ती गरू हवस, पीठ पखौरा धर लेथे हमर। ए गा भाई हो, थोकन मोरो बात ल सुन लेवा गा, डौकी अउ सारी के चक्कर म कभू मत फंसे, नहीं तो मोरे असन हाल हो जाही तुम्हरो।